बलौदाबाजार पलारी के बांसटाल म शिक्षा कर्मी सहित 25 से ज्यादा सरकारी कर्मचारी के द्वारा अपन दू सूत्रीय मांग ल लेके लगातार धरना प्रदर्शन जारी हे। न्यूज़ 36 ले का कुछ कहिस हड़ताल करइया मन, आवा देखिन ये खबर म। जिंदाबाद, जिंदाबाद। हमारी एकता। जिंदाबाद, जिंदाबाद। डीए लेके रहेंगे। लेके रहेंगे, लेके रहेंगे। हमारी जीत निश्चित है। निश्चित है, निश्चित है। लेकर रहेंगे डीए, लेकर रहेंगे। लेके रहेंगे, लेके रहेंगे। हमारी एकता। जिंदाबाद। हमारी अधिकारी फेडरेशन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। पलारी की एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। पलारी की एकता जिंदाबाद। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ और मैं हूं आप मन के साथ में चेतन पुरेना। और लगभग यहाँ पर बलौदाबाजार जिला अंतर्गत नगर पंचायत पलारी में शिक्षा कर्मी सहित स्वास्थ्य विभाग सहित जतना भी सरकारी कर्मचारी हे ओकर मन के लगातार धरना प्रदर्शन यहाँ पलारी में बांसटाल में लगातार जारी है। साथ में महंगाई भत्ता, एचआर ला लेके लगातार धरना प्रदर्शन जारी है। अब देखे वाला बात यह होही कि जो एकर मन के मांग है वो कहाँ और कब पूरा होथे। जो शासन प्रशासन है, जो कांग्रेस सरकार चुनाव में वादा करिस हे, ओला पूरा करथे कि नहीं। साथ ही बता दन कि जो ये नगर पंचायत पलारी में जतना भी काम है वो सरकारी काम काज है, छात्र छात्रा मन के जो पढ़ाई है वो मन हर लगातार बिगड़त जात है। अब देखे वाला बात होही कि धरना प्रदर्शन चलही या जारी रही और जो सरकार हर होश में आथे कि नहीं, ये भी देखे ल ही। देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। धरना प्रदर्शन में हमर मुख्य मांग हे एचआर और महंगाई भत्ता। महंगाई भत्ता मांगे। अभी ये जो हड़ताल देख के युवा मन कहत हवय कि हमन ला आतंक में तभो काम करथे, कि हमन का करन? ये युवा मन के अपन व्यक्तिगत विचार है, वो मन भी हमर छोटे भाई है, हम ओकर समर्थन करत हन, कोई दिक्कत नहीं है। हमन भी अपन जायज मांग है, हमर भी बच्चा है, सब है, और ओकर मन बर हमन ला तो संघर्ष करेच ला लागही। और रहा सवाल ओमन कम में करबो कहिके, तो ओमन भी हमर विभाग में आही, तो ओमन भी हमर साथ में रही। और ओमन के कहना, यदि अगर कहीं कम में करे के, तो हमन तो ये चाहत हन कि हम ओमन ला विधायक बना दे, हम एक दिन के भी वेतन नहीं लेन। लगभग कतेक झन अधिकारी कर्मचारी संगठन के मन यहाँ पे धरना प्रदर्शन देवत हे? यहाँ तो पलारी ब्लॉक से 25 संगठन है और पूरा राज्य में 78 संगठन है जो कर्मचारी अधिकारी फेडरेशन से जुड़े हुए हैं और सब एकजुटता के साथ ऑल छत्तीसगढ़ में जितने भी छत्तीसगढ़ में कर्मचारी अधिकारी है, सब एकजुट है, एक साथ है। किन किन मांगों को लेकर यहाँ पे धरना प्रदर्शन चल रहा है? ये डीए और एचआरए का जो है ना, बढ़ोतरी का मांग है, 34% डीए हम केंद्र के समान मांग रहे हैं। जो हमारी जो मांग है वो जल्द से जल्द पूरी होगी, तब हम तुरंत ही स्कूल अपने चले जाएंगे, और जब तक हमारी मांग पूरी नहीं होगी, हम इस धरना प्रदर्शन में अनिश्चित काल तक रहेंगे। कांग्रेस सरकार के लिए क्या कहना चाहेंगे छत्तीसगढ़ के भूपेश बघेल मुखिया के लिए? उनको अपनी स्थिति का ज्ञान होना चाहिए कि वे, क्या कहते हैं, क्या कर रहे हैं। पिछली बार वाली सरकार ने तो अपना जो मंतव्य दिया, उसके बाद वो 15 सीट में ले दे के आए हैं। अब इस बार ऐसा हो रहा है, पहले हम 18 दिनों के लिए हड़ताल पे गए, कुछ नहीं किया, अभी 5 दिन हो चुके हैं, इसके बाद अनिश्चित काल का सोच रहे हैं, तो पाँच सीट भी आ जाए तो बहुत है। और अभी जो बीच में अभी छात्र छात्राओं का जो पढ़ाई बर्बाद हो रहा है, उनको किस तरह से पूरा करेंगे आप लोग? उसको हम लोग सर, हमारे सब शिक्षक समझदार हैं, वे अपना एक्स्ट्रा क्लास लेकर और इधर उधर और पढ़ाकर वे अपना पढ़ाई को पूरा करेंगे। मैं भोलाराम साहू, सहायक ग्रेड शिक्षा विभाग से, और जिला का मैं लिपिक संघ का उपाध्यक्ष हूँ। ये जो का का मांग है, वो कतेक दिन तक चलेगा? हमन आज चौथा दिन हो गए हमन ला बैठे बैठे। शासन ला तीसरा चरण के अल्टीमेटम दे रहे हैं कि हमर महंगाई भत्ता और मकान गृह भत्ता दिया जाए, लेकिन वो ह आज तक हमर मन के सुनवाई नहीं करिस। और हमन तो अभी निश्चितकालीन आंदोलन में बैठे हन। यदि हमर मांग पूरा नहीं होही तो हमन आज 27 विभाग यहाँ बैठे हन और सबके सब अनिश्चितकालीन हड़ताल में बैठबो, और जब तक हमर मांग पूरा नहीं होही तब तक हमन वापस नहीं आवन। आज हमर मन के कोर कमेटी के बैठक भी होए हे और सब झन, और एकर से कई गुना उत्साहवर्धन के साथ हमन हड़ताल करबो, और एकर समस्त जिम्मेदारी शासन और प्रशासन के होही। हमन अपन जायज मांग ला मांगे बर आए हन, कोई नया मांग नो है, हमन के मन के पुराना मांग हे। 2-3 साल से हमर मन के डीए एचआरए वो मिलत नहीं है, और जब तक नहीं मिली तब तक हमन वापस नहीं आन, यही हमर मन के प्रमुख मांग है। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।